जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आज के खबर मन ला विस्तार ले देखबो। मुख्यमंत्री भूपेश बघेल नागपुर रवाना होए ले पहिली केंद्र सरकार ऊपर निशाना साधत हुए एयरपोर्ट म कई अहम मुद्दा ल लेके मीडिया ले चर्चा करिस। उत्तर प्रदेश सरकार के जनसंख्या नियंत्रण कानून ऊपर सीएम कहिस, जनसंख्या नियंत्रण के हल कानून ले नइ होवय। जनसंख्या नियंत्रण बर जन जागरण जरूरी हे। 1970 के दशक म कांग्रेस सरकार नसबंदी कार्यक्रम चलाइस, लेकिन भाजपा के लोगन नसबंदी कार्यक्रम के विरोध करिन। त उहें महंगाई ल लेके सीएम कहिस, केंद्र के गलत नीति के कारण महंगाई बाढ़े हे। केंद्र म भाजपा से सत्ता संभलत नइ हे, जेकर चलते आम जन अउ किसान मन के दर्द समझत नइ हे।